गणपतये नमः। ॐ श्री गणेशाय नमः। अथ विष्णुसभामध्ये सम्पूज्यतं गणेश्वरं तुष्टावपरया भक्त्या सर्वविघ्नविनाशकम्। ईश त्वां स्तोतुमिच्छामि ब्रह्मज्योतिसनातनम्। निरूपितुमशक्तोऽहमनुरूपमनीहकम्। प्रवरं सर्वदेवानां सिद्धानां योगिनां गुरुं सर्वस्वरूपं सर्वेशं ज्ञानराशिस्वरूपिणम्। अव्यक्तमक्षरं नित्यं सत्यमात्मस्वरूपिणम्। वायुतुल्यातिनिर्लिप्तं चाक्षतं सर्वसाक्षिणम्। संसारार्णवपारे च मायापोते सुदुर्लभे कर्णधारस्वरूपं च भक्तानुग्रहकारकम्। वरं वरेण्यं वरदं वरदानामपीश्वरम्। सिद्धं सिद्धिस्वरूपं च सिद्धिदं सिद्धिसाधनम्। ध्यानातिरिक्तं ध्येयं च ध्यानासाध्यं च धार्मिकं। धर्मस्वरूपं धर्मज्ञं धर्माधर्मफलप्रदम्। बीजं संसारवृक्षाणामङ्कुरं च तदाश्रयम्। स्त्रीपुंसकानां च रूपमेतदतीन्द्रियम्। सर्वाद्यमग्रपूज्यं च सर्वपूज्यं गुणार्णवम्। स्वेच्छया सगुणं ब्रह्म निर्गुणं चापि स्वेच्छया। स्वयं प्रकृतिरूपं च प्राकृतं प्रकृतेः परम्। त्वां स्तोतुमक्षमोऽनन्तः सहस्रवदनेन च। न क्षमः पञ्चवक्त्रश्च न क्षमश्चतुराननः। सरस्वती न शक्ता च न शक्तोऽहं तव स्तुतौ। न शक्ताश्च चतुर्वेदा के वा ते वेदवादिनः। इत्येवं स्तवनं कृत्वा सुरेशं सुरसंसदि। सुरेशश्च सुरैः सार्धं विरराम रमापति। इदं विष्णुकृतं स्तोत्रं गणेशस्य च यः पठेत् सायं प्रातश्च मध्याह्ने भक्तियुक्तः समाहितः। तद्विघ्ननिघ्नं कुरुते विघ्नेशः सततं मुने। वर्धते सर्वकल्याणं कल्याणजनकः सदा। यात्राकाले पठित्वा तु यो याति भक्तिपूर्वकं तस्य सर्वाभीष्टसिद्धिर्भवत्येव न संशयः। तेन दृष्टं दुःस्वप्नं सुस्वप्नमुपजायते। कदापि न भवेत् तस्य ग्रहपीडा च दारुणा। भवेद्विनाशः शत्रूणां बन्धूनां च विवर्धनम्। शश्वद्विघ्नविनाशश्च शश्वत्सम्पद्विवर्धनम्। तेन दृष्टं दुःस्वप्नं सुस्वप्नमुपजायते। कदापि न भवेत् तस्य ग्रहपीडा च दारुणा। भवेद्
विनाशः शत्रूणां बन्धूनां च विवर्धनम् शश्वद्विघ्नविनाशश्च शश्वत्सम्पद्विवर्धनम् स्थिरा भवेद् गृहे लक्ष्मी पुत्रपौत्रविवर्धनी कदापि न भवेत् तस्य ग्रहपीडा च दारुणा भवेद्विनाशः शत्रूणां बन्धूनां च विवर्धनम् शश्वद्विघ्नविनाशश्च शश्वत्सम्पद्विवर्धनम् स्थिरा भवेद् गृहे लक्ष्मी पुत्रपौत्रविवर्धनी सर्वैश्वर्यमिह प्राप्य ह्यन्ते विष्णुपदं लभे भवेद्विनाशः शत्रूणाम् गणेशमेकदन्तं च हेरम्बं विघ्ननायकम् लम्बोदरं शूर्पकर्णं गजवक्त्रं गुहाग्रजम् नामाष्टकार्थं पुत्रस्य शृणु मातर्हरप्रिये स्तोत्राणां सारभूतं च सर्वविघ्नहरं परम् ज्ञानार्थवाचको कश्चनश्च निर्वाणवाचकः तयोरीशं परं ब्रह्म गणेशं प्रणमाम्यहम् एकशब्दः प्रधानार्थो दन्तश्च बलवाचकः बलं प्रधानं सर्वस्मादेकदन्तं नमाम्यहम् हीनार्थवाचको हेश्चरम्बः पालकवाचकः पालकं दीनलोकानां हेरम्बं प्रणमाम्यहम् विपत्तिवाचको विघ्नो नायकः खण्डनार्थकः विपत्खण्डनकारन्तं प्रणमे विघ्ननायकम् विष्णुदत्तैश्च नैवेद्यैर्यस्य लम्बं पुरोदरं पित्रा दत्तैश्च विविधैर्वन्दे लम्बोदरं च तम् शूर्पाकारौ च यत्कर्णौ विघ्नवारणकारकौ सम्पदौ ज्ञानरूपौ च शूर्पकर्णं नमाम्यहम् विष्णुप्रसादं मुनिना दत्तं यन्मूर्ध्नि पुष्पकं तद्गजेन्द्रमुखं कान्तं गजवक्त्रं नमाम्यहम् गुहस्याग्रे च जातोऽयमाविर्भूतो हरालये वन्दे गुहागजं देवं सर्वदेवाग्रपूजितम् एतन्नामाष्टकं दुर्गे नानाशक्तियुतं परम् पुत्रस्य पश्य वेदे च तदा कोपं वृथा कुरु एतन्नामाष्टकं स्तोत्रं नामार्थसंयुतं शुभं त्रिसन्ध्यं यः पठेन्नित्यं स सुखी सर्वतो जयी ततो विघ्नाः पलायन्ते वैनतेयाद्यथोरगाः गणेश्वर प्रसादेन महाज्ञानी भवेद् ध्रुवम् नमस्ते विघ्नराजाय नमस्ते विघ्नहारिणे विघ्नकर्त्रे गणेशाय विघ्नानां पतये नमः लम्बोदराय सर्वाय वक्रतुण्डस्वरूपिणे त्रैगुण्येन जगद्रूपनानाभेद प्रधारिणे नैर्गुण्येन च वै साक्षात् ब्रह्मरूपधराय च
नमो नमो बन्धहन्त्रे भक्तानां पालकाय ते अभक्तेभ्यस्तमोदाय नानाभयकराय च हेरम्बाय नमस्तुभ्यं वेदवेद्याय शाश्वते अनन्ताननरूपायानन्तबाहङ्घ्रिकाय ते अनन्तकरकर्णाय अनन्तोदरधराय ते नमो नमस्ते गणनायकाय ते अनादिपूज्याय च सर्वरूपिणे अखण्डलीला कर्पूर्णमूर्तये महोत्कटायास्तु नमो महात्मने आदौ च निर्माय विधिं रजोमयं तेनैव सृष्टिं विदधासि देव सत्त्वात्मकं विष्णुमथो हि मध्ये निर्माय पासि खण्डविक्रम अन्ते तमोरूपिणमेव सृष्ट्वा शम्भुं स्वशक्त्या हरसि त्वमाद्य एवं विधं त्वां प्रवदन्ति वेदा तं वै गणेशं शरणं प्रपद्ये मायामयं वैगुणकं तु सृष्ट्वा तस्मात् पुरस्त्वं गणराजचादौ स्वानन्दसंज्ञेन गरे विभासि सिद्ध्या च बुद्ध्या सहितः परेशम् विघ्नेशाय नमस्तुभ्यं भक्तविघ्नविनाशिने अभक्तानां विशेषेण विघ्नकर्त्रे नमो नमः। गणेशाय गणानां वै पालकाय परात्मने गुणरूपाय सर्वत्र संस्थिताय नमो नमः। अमेयशक्तये चैवामेय माया प्रचालक मायाहीनस्वरूपाय मायिभ्यो मोहदायिने ब्रह्मभ्यो ब्रह्मदात्रे ते ब्रह्मणस्पतये नमः। ब्रह्मणे ब्रह्मरूपाय हेरम्बाय नमो नमः। कर्मणां फलदात्रे ते कर्मणां कर्मधारक कर्मयोगस्वरूपाय परेशाय नमो नमः। ज्ञानानां ज्ञानरूपाय ज्ञानिनां ज्ञानधारिणे सदा ज्ञानविहीनाय ज्ञानयोगाय ते नमः। समाय च स्वरूपाय समेभ्यः साम्यदायते आनन्दानन्दकन्दाय समहीनाय ते नमः। सहजाय विहीनाय सहजैः सहजात्मने सहजानां तु योगाय निर्मोहाय नमो नमः। स्वानन्दाय सदा स्वानन्दानां स्वानन्दमूर्तये मायायुक्ताय देवेश सर्वाधीशाय ते नमः। अयोगाय सदा ब्रह्मनिवृत्तिं धारिणे नमः। असम्प्रज्ञातभावाय लम्बोदर नमो नमः। शान्तिरूपाय योगाय योगेभ्यो योगदाय
मयूरेशाय विघ्नेशाय भक्तविघ्नहारिणे विघ्नदात्रे ह्यभक्तेभ्यो गणेशाय नमो नमः। लंबोदराय देवाय मूषकध्वजिने नमः। अनाथानां सनाथाय नमो नाथाय ते नमः। परेशाय महेशेभ्यः सिद्धिदाय गजानन अनन्ताय सदास्वेभ्यः सर्वदाय नमो नमः। ब्रह्मणां पतये तुभ्यं सदा शान्तिमयाय च शान्तिनां शान्तिरूपाय परात्मने नमो नमः। हेरम्बाय नमस्तुभ्यं कवये कविरूपिणे कविभ्यः पददाते च कवीशाय नमो नमः। सिद्धिबुद्धिवरायैव सिद्धिबुद्धिप्रदायिने सिद्धिबुद्धिप्रचालाय तद्रूपाय नमो नमः। मायामायिकचिह्नाद्यै प्रखेलकस्वरूपिणे योगशान्तिस्थभावाय शान्तिदाय नमो नमः। शक्तये भानवे तुभ्यं विष्णवे शङ्करात्मने नानारूपधरायैव खेलपाय नमो नमः। किं स्तुमस्त्वाङ्गणाधीश यत्र शान्तिं प्रलेभिरे वेदादयः शिवाद्याश्च नमाम मयूरध्वज। नमस्ते गणनाथाय हेरम्बाय परात्मने सर्वेभ्यो वरदाते ते वरदाय नमो नमः। ब्रह्मसु ब्रह्मनाथाय निजेषु स्वस्वरूपिणे सांख्याय ते परत उत्थानस्थेषु नमो नमः। ज्ञानेषु बोधरूपाय सोऽहं देहेषु ते नमः। देहेषु बिन्दुरूपाय विघ्नेशाय नमो नमः। सृष्टिषु ब्रह्मदेवाय विष्णवे पालकेषु ते संहर्तृषु शिवाय वैकदन्ताय नमो नमः। प्रकाशकेषु सूर्याय मोहकेषु च शक्तये देवेषु देवराजाय विनायकाय ते नमः। अग्नये ते दाहकेषु यमाय नीतिधारिणां रक्षस्सु नैरतायैव शूर्पकर्णाय नमो नमः। वायवे बलयुक्तेषु निधिषु घनपायते रुद्रेषु कालयूपाय नमो लंबोदराय वै। प्रजापतिषु दक्षाय नागेशे शेषरूपिणे अनन्तविभवायैव किं ते स्तौमि नमो नमः। ब्रह्मभ्यो ब्रह्मदात्रे ते ब्रह्मणस्पतये नमः। ब्रह्मणे ब्रह्मरूपाय हेरम्बाय नमो नमः। ब्रह्मभ्यो ब्रह्मदात्रे ते ब्रह्मणस्पतये नमः। ब्रह्मणे ब्रह्मरूपाय हेरम्बाय नमो नमः। गणेश हेरम्ब गजाननेति
महोदर स्वानुभव प्रकाशिन् वरिष्ठ सिद्धि प्रिय बुद्धिनाथ वदन्तमेवं त्यजत प्रभीता। अनेक विघ्नान्तक वक्रतुण्ड स्वसंज्ञवासिंश्च चतुर्भुजेति कवीश देवान्तकनाशकारिं वदन्तमेवं त्यजत प्रभीताः। महेशसूनो गजदैत्यशत्रो वरेण्यसूनो विकटत्रिनेत्र परेश धरणीधर एकदन्त वदन्तमेवं त्यजत प्रभीताः। प्रमोदमोदेति नरान्तकारे षडूर्मिहन्तर्गजकर्णढुण्ढे द्वन्द्वारि सिन्धौ स्थिरभावकारिं वदन्तमेवं त्यजत प्रभीताः। विनायक ज्ञान विघात शत्रो पराशरस्यात्मज विष्णुपुत्र अनादि पूजा खुग सर्वपूज्य वदन्तमेवं त्यजत प्रभीताः। विधेर्जलम्बोदर धूम्रवर्णमयूरपालेति मयूरवाहिन् सुरासुरैः सेवितपादपद्म वदन्तमेवं त्यजत प्रभीताः। वरिं महाखुध्वज शूर्पकर्ण शिवाजसिंहस्थ अनन्तवाह दितौज विघ्नेश्वर शेषनाभे वदन्तमेवं त्यजत प्रभीताः। अणोरणीयन् महतो महीयन् रवेर्जयोगेश वरिष्ठराज निधीश मन्त्रेश च शेषपुत्र वदन्तमेवं त्यजत प्रभीताः। वरप्रदातर्यदितेश्च सूनो पराशरज्ञानदतारवक्त्र गुहाग्रज ब्रह्म पपार्श्वपुत्र वदन्तमेवं त्यजत प्रभीताः। सिन्धोश्च शत्रो परशुप्रपाणे शमीश पुष्पप्रिय विघ्नहारि दूर्वाभरैरर्चित देवदेव वदन्तमेवं त्यजत प्रभीताः। धियः प्रदातश्च शमीप्रियेति सुसिद्धिदातश्च सुशान्तिदातः अमेयमायामितविक्रमेति वदन्तमेवं त्यजत प्रभीताः। विधा चतुर्थी प्रिय कश्यपाब्ज धनप्रद ज्ञानप्रद प्रकाश चिन्तामणे चित्तविहारकारिं वदन्तमेवं त्यजत प्रभीताः। यमस्य शत्रो अभिमानशत्रो विधेर्जहन्तः कपिलस्य सूनो विदेह स्वानन्द अयोगयोग वदन्तमेवं त्यजत प्रभीताः। गणस्य शत्रो कमलस्य शत्रो समस्तधावज्ञ च भालचन्द्र अनादिमध्यान्तमय प्रचारिं वदन्तमेवं त्यजत प्रभीताः। विभो जगद्रूप गुणेश भोमन् पुष्टे पते आखुगते कि बोध
भर्तश्च पातश्च तु संहरेति वदन्तमेवं त्यजत प्रभीता इदमष्टोत्तरशतं नाम्नां तत्प्रपठन्ति ये शृण्वन्ति तेषु कुरुतभीता मा वै प्रवेशनम् भुक्तिमुक्तिप्रदं धुन्धेर्धनधान्यप्रवर्धनम् ब्रह्मभूयकरं स्तोत्रं जपतो नित्यमादरात् वक्रतुण्डमहाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। श्रीगणेशार्पणम्।